सब्जी तको चुरत हे और देखो रोटी तको मस्त चुरत हे। और देखो संगवारी हो, पूरा रोटी मस्त फूल गे। मतलब मैं हा अभी रोटी ला एकदम मस्त बनाए ल सीख गे हूँ। मोर मम्मी किथे कि ना संगवारी हो, जब रोटी ह इसने फूलथे ना, वो भी चावल वाले रोटी ह तको फूलथे ना, त रोटी ह मस्त बने। ये रोटी त मस्त चुर गे संगवारी हो दे। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सबो जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया व्लॉग में। हैप्पी हैप्पी गुड मॉर्निंग संगवारी हो आप सबो झन ल। आज संगवारी हो मस्त जल्दी उठ गए, तो एक नंबर मस्त मजा आथे। अभी संगवारी हो मैं गे रहूँ मस्त ग्राउंड, वीडियो वीडियो अपलोड करके आ गए हूँ। तो संगवारी हो अभी मैं बनाहूँ मस्त वाले एक नंबर नाश्ता। तो चलो मस्त फटाफट से बना लेते हैं नाश्ता वाला। संगवारी हो कल रात के चावल बचे रहिस नहीं, तो ओकरे में है ये अभी मस्त आटा अउ चावल मिला के दोनों ल सानत हूँ मस्त। अउ मस्त चावल वाली रोटी बनाबो, जेन छत्तीसगढ़ ले ते मन जाने, काबर कि ये वाले रोटी छत्तीसगढ़ में ज्यादा खाथे। तो संगवारी हो, मोर आटा मस्त एक नंबर गुथा गे। ये देखो पूरा आटा एक नंबर मस्त। और संगवारी हो, अभी मैं सब्जी की तैयारी तको साथ साथ करत हूँ, काबर कि संगवारी हो, तो दोपहर के आथों सीधा कॉलेज ले, ओकर बाद फिर एकदम आलसी लगथे, क्लास करके आथों तो कुछ बनाए के मन नहीं करे, सब्जी बना दूँ, ओकर बाद भात तको मस्त ओतके टाइम तुरंत चढ़ा दूँ, तो फिर मस्त एक नंबर मजा आ जाही। तो ये मस्त अभी सब्जी बनात हूँ मैं, हाँ, बरबट्टी आलू की तैयारी करत हूँ। तो चलो मस्त फटाफट से रोटी और सब्जी दोनों साथ में बना लेथन। संगवारी हो मोर ए दे ढान मस्त सब्जी तको चुरत हे और देखो रोटी तको मस्त चुरत हे। और देखो संगवारी हो पूरा रोटी मस्त फूल गे। मतलब मैं हा अभी रोटी ला एकदम मस्त बनाए ल सीख गे हूँ। मोर मम्मी किथे कि ना संगवारी हो, जब रोटी ह इसने फूलथे ना, वो भी चावल वाले रोटी ह तको फूलथे ना, त रोटी ह मस्त बने। ये रोटी त मस्त चुर गे संगवारी हो दे। चलो ये उतारथन। ओ दे, अब दूसरा बेला है ना, एला चढ़ाबो। तो संगवारी हो मोर मस्त रोटी उटी सब एक नंबर बन गे। अब ये सब्जी तको मस्त, ये देखो एक नंबर बन गे सब्जी ह। अब संगवारी हो ये दे रोटी तको मस्त बन गे हे एक नंबर। तो चलो संगवारी हो, खाए से पहले ना सबसे पहले नहाए लगथे। तब मैं ह मस्त आज नहा लेथों संगवारी हो, आज करो नहाथों। तो चलो मस्त फटाफट से नहाथन, ओकर बाद करबो नाश्ता ला। तो संगवारी हो मैं मस्त नहा धो तैयार हो गया हूँ। और ये मोर रूम पार्टनर तको मस्त तैयार हो गए। और अभी हमन करथन मस्त नाश्ता, रोटी और सब्जी। तो चलो संगवारी हो फटाफट से नाश्ता करथन, ओकर बाद जाबो कॉलेज, काबर कि आज तको लेट हो गए। देखो 5 मिनट ज्यादा हो गए। चलो फटाफट से सही में। तो संगवारी हो अभी हमर मस्त नाश्ता पानी एक नंबर हो गए है। और इधर बैग वैग तको पकड़ रहे हैं। अब चलो मस्त फटाफट से चलथन कॉलेज। लेट तको हो गए संगवारी, आज फिर गाली खाबो। कल तो गाली खाए रहे, आज अउ खाबो। तो अभी हम मस्त यूनिवर्सिटी पहुंच गए हैं संगवारी हो। देखो इतनी पूरा पेंटिंग के काम चलत है सब तरफ, मस्त एकदम लाल लाल। यहाँ कलर लाल ही ना, सब तरफ लाल लाल है। देखो पूरा मस्त लाल, मस्त पूरा लाल लाल है मस्त। चलो अब चलते हैं कॉलेज। अब तो संगवारी हो अभी मैं मस्त रूम पहुंच गया हूँ। मतलब संगवारी हो सुबेरे मतलब कॉलेज गया हूँ एक नंबर, ओकर बाद फिर ना दोपहर के खाना खाए बर तुरंत मतलब खाना भिगा के चल दे रहे हूँ, चढ़ा दे रहे हूँ मस्त। ओकर बाद फिर चुर गिस त ओला मस्त खा रहे हूँ। ओकर बाद फिर तुरंत कॉलेज भागे हूँ। फिर अभी आए हूँ संगवारी हो 6 बजे। ओकर बाद 1 घंटा भी फोन को चलाते रहे, 7 बज गए संगवारी हो। फोन चलाते तो यही दिक्कत हो जाते मोर, कैसे समय बीतते समझ नहीं आए। ऐसने टाइम हो पूरा, देखो ना। अब फिर खाना बनाए लगे। तो संगवारी हो अभी मैं खात हूँ, देखो ये खजूर, मस्त लगथे खजूर। हाँ, वो खाना भी चाहिए सेहत बर तको अच्छा दिखे। लेकिन संगवारी हो फिर अभी खाऊँ तो दांत दर्द ही मीठा है एक तो, ऊपर से मोर रेतिक दांत के ट्रीटमेंट तको चलत हे, तेन आधा होवे संगवारी हो। मैं अभी ट्रीटमेंट बर गए नहीं हूँ, काबर कि कॉलेज के सेती ना समय नहीं मिल पाते जाए के बर। दर्द तको बहुत ज्यादा करथे। तो संगवारी हो अभी खजूर खा के तको मोर मस्त एक नंबर हो गई। और संगवारी ज्यादा नहीं खा, दुए तीन ठन खा, काबर कि दांत सब झन कैसे दांत पिराथे ना, दांत खा नहीं खा, बस खा तो भात लेकिन दांत के सेती नहीं खा सको। तो संगवारी हो अभी मैं खात हूँ पापड़ी। मतलब ना घर में जेन में भी कुछ भी रखा है नहीं, खोज खोज के निकाल निकाल खात हूँ। अब दोपहर खा अभी यहाँ तो भूख लगत बहुत जोर से, तो इसे देखा तो कौन कौन प्रकार है तेन निकाल निकाल खात हूँ। तो संगवारी हो, अभी मैं मस्त ड्रेस व्रेस चेंज कर रहे हूँ, अउ अभी मैं सीधा खाना बनाए के चालू कर दे हूँ। एदे एती मस्त बनत हे भात, अउ एती सब्जी बनत हे। अउ संगवारी हो, मोर माइंड हे, मतलब मैं सोचे हूँ कि अभी मस्त भात साग बनाहूँ, ओकर बाद ना पढ़े बैठूँ कि, लेकिन देखथों का होथे तेन ला। जानथो तो फोन पकड़े के बाद पूरा फोनेच में घुस जाता हूँ। फोनेच में सब चीजें संगवारी, तो फोन तको पकड़े लगथे, अलग जगह रख दे हूँ, ऐसे तको नहीं बने। अउ संगवारी हो, आज मैं बनात हूँ मस्त गोभी, आलू नहीं, गोभी हे, भाटा हे अउ मुरई हे। गोभी, भाटा, मुरई मिक्स टाइप में बनात हूँ मस्त। चलो मस्त बनाथन फटाफट से खाना ला। संगवारी हो, अभी मोर भात ह एक नंबर मस्त चुर गे एदे, अउ ये देखो टमाटर भी काट के रखे हूँ। एदे मोर सब्जी ह तको मस्त चुरत हे, एदे चुरन देथन मस्त। अउ संगवारी हो, अभी मैं तको पढ़े के तको चालू कर रहे हूँ मस्त, कुछ कुछ पढ़त रहे हूँ इसने नॉर्मल। अउ संगवारी हो, एदे पढ़ते छो, देखो आज ये एडमिट कार्ड अउ ये मार्कशीट ला तको निकाले हूँ। ये मोर सिक्स्थ सेमेस्टर के मार्कशीट हे मस्त। अभी देखो सेवेंथ सेमेस्टर के पेपर के ये एडमिट कार्ड तको आगे संगवारी हो। अभी तक मैं ढंग से पढ़ाई तको स्टार्ट नहीं करा, समझ जाओ। मतलब पढ़त हूँ अभी धीरे धीरे, लेकिन उतना खास पढ़ाई मोर हिसाब से मैं जितना पढ़े रहिथों ना, उतना ही साल नहीं पढ़े हूँ। लेकिन अभी है कुछ दिन तक कवर कर लूँ, ऐसे मोला भरोसा है। अब देखथन का होही तेन ला। तो संगवारी हो, अभी आगे मस्त हमर डेरहू भाई ह, अउ ये दे हे शंकर। त अभी हमन प्रैक्टिस करत हन गाना के, काबर कि गाना तको हे ना, त आज एकर इंटरनल रिहिस, मोर तो हो गे, त एकर रिहिस हे, तेला मस्त वाले गाना पूछिस, लेकिन नहीं गइस हे। चलो कोई नहीं, चलो मस्त प्रैक्टिस कर लेथन। तो संगवारी हो, अभी हमन मस्त पढ़ाई लिखाई हो गे एक नंबर, प्रैक्टिस वैक्टिस तको हो गे। संगवारी हो, चलो मस्त खा लेथन फटाफट से खाना ला। ते महू खाना निकाल रहे हूँ, देखो निकालत हे मस्त। चलो भाई खाथन, भूख लगत बहुत दबा के वाले सही। तो संगवारी हो, अभी हमर खाना पीना मस्त एक नंबर हो गे संगवारी हो। अउ संगवारी हो, खा हम मस्त, ओकर बाद देखो ना एकदम ऐसे एकदम नशा हो गे टाइप में, एकदम बहुत जोर से वाले नींद आत हे सही में। आँखी मन पूरा ऐसे बार बार बंद हो जाथे, बंद हो जाथे। देखो, देखो बिछा के चालू कर दिस फटाफट। एहू सुतही अपन, अउ महू एकदम जोर से वाले नींद आत संगवारी हो। एडिटिंग करो कि सुतो समझ में नहीं आते, लेकिन एडिटिंग करके ही सुतूँ, काबर कि सुबेरे उठ के ना एडिटिंग करत नहीं बने ना, ओकरे सेती अभी कर देथों, ओकर बाद मस्त सुतूँ। ज़्यादा नहीं लगे, 2-3 घंटा बस लगथे, ज़्यादा नहीं लगे। पानी पी ले। तो संगवारी हो, अभी मोर एडिटिंग वेडिटिंग तको मस्त एक नंबर हो गे हे। अउ सही में संगवारी हो, नींद तो बहुत खतरनाक वाले आत हे, काबर कि दिन भर एती ओती करत हन संगवारी, तो पूरा थक जाए रहिथन पूरा सही में। अउ देखो, ये पूरा फ्लैट हो गे, सुत गे। तो चलो संगवारी हो, महू ये ब्लॉग ला करथों यहीं पर खत्म। वीडियो अच्छी लगी होही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। संगवारी हो, अभी हम मस्त नाश्ता पीना, नाश्ता।